भाभी जी नमस्ते। नमस्ते भाभी, नमस्ते। कैसे लग गे तुमला? हाँ? मोर मन करिस त लगा ले हँव। अरे, आप तो बुरा मान गया। बीमार म ना पड़े पड़े ना बहिनी, आदमी ना फ्रस्ट्रेट हो जाथे बहिनी, फ्रस्ट्रेट। हाँ, हाँ, हाँ। अउ फिर भाभी तो वही फ्रेश होय गए रहिस लैट्रिन म, त लैट्रिन म गिरे हे ना भाभी? हाँ, हाँ, लैट्रिन म गिर गे। अच्छा, अरे मैं का बताऊं जी भाभी तुमला, हमर घर म तो ना इंडियन हे, हाँ, इंडियन हे ना, त ओकरे पास म, हाँ, मोर तो पूरा गोड़ ना ओही म घुसर गे, घुसर गे, हाँ, पूरा मोर ना टांग टूट गे रहिसे, प्लास्टर लग, फेर ना ओतका नहीं लगे हे भाभी तुमला, जतका मोला लगे रहिसे सही म। देखत हव भाभी, तैं तो बहिनी पाट म गिरे, अउ मैं बाहर मैनहोल म, मैनहोल म गिर गए बहिनी, गिर गए। हाँ, त पूरा कतका लागे से। बस ऐसे, ऐसे जात रहे, जात रहे, जात रहे, जात रहे, अउ ऐसे गिर गए भड़ाक से। हाँ, अउ गिरे ना बहिनी, ऐसे लगिस भाभी कि ना धरती मोला संभालिस। हाँ, गोड़ हाथ टूट गिस। हम तो नहीं सुने हन भाई, तैं कब गिरे, जबकि हमन तोर पड़ोसी, एकदम हमर घर जुड़े हे तोर घर ले। देख सुन बहिनी, मैं ना बताए बर अउ देखाए बर नहीं गिरे रहेंव मैनहोल म, समझे? अउ हमर आदत नहीं हे अपन बात के ना ढिंढोरा पीटे के, हाँ, ढिंढोरा पीटे के हमर आदत नहीं हे बहिनी। त अब नहीं पीटे था ढिंढोरा, त शुरू कोन करिस? तैं करे ना। मैं अपन का बताऊं भाभी, हाँ, पाट म गिरे त गोड़ म तो लागे रहिसे, भारी पीरा होत रहिसे। अउ जइसना बाल्टी उठाए कपड़ा सुखाए के, हाँ, त ना ए हाथ ना ऐसे डेलिकेट होके एती आगे, एती ले एती। ओला बहिनी डेडिकेट कथे, डेडिकेट। हाँ, हाँ, वही डेडिकेट होगे, डेडिकेट होगे। परंतु वैसनेच म मैं अपन कर्तव्य ला निभाए, छत गए, पूरा कपड़ा सुखाए, ओतके दर्द म, हाँ, मोर कस कोन सहइया होही? अउ आज तक चिंटू के पापा ला पता नहीं हे कि मोर गोड़ अउ मोर कंधा टूटे रहिसे करके। हाँ, पूरी रिस्पॉन्सिबिलिटी से मैं काम करे। देखत हव भाभी, अब मैं जब मैनहोल म गिरे रहें ना बहिनी, त अपन हाथ ले ऐसे, ऐसे, ऐसे करके ना बाहर निकले। ओमे जतका कन बच्चा मन रहिन, लइका मन ना, सब कहे, "एलियन आगे, एलियन आगे भाभी, हाँ, एलियन आगे, फोटो खिंचाबो, फोटो खिंचाबो," ऐसे कहे। वैसने हालत म घर पहुंचे, भागत हुए। घर आए त देखे 20 झन पहुना बैठे, मेहमान बैठे, त ओमन बर नाश्ता पानी सब के व्यवस्था करे, तेकर बाद म बाथरूम गए, समझा? त भाभी ओमे गिर गए बाथरूम ले, त मोर पैर ह ना पूरा टूट गिस जी। अउ वैसनेच म ना सब काम करत रहे, सब काम। अउ आज तक मैं कोनो ल नहीं बताए, कोनो ल नहीं बताए कि ना मोला अतका लागिस हे करके। अपनेच बात ल तैं बोलत रहथा। तो नहीं सुने भाई, हाँ? एक बात बता, तोला हर बात मोर घर के काबर सुनना हे? सुनना काबर, तेला बता। ये घर के बात नहीं हे, है ना? ये घर के बात नहीं हे। ये ह तो कहत हे ना, मैनहोल म गिरे रहे हो, हाँ? ये ह मैनहोल कहती रथे, बाहर रथे। त ये बाहर के बात तुमन माना चाहे झन माना, पर तुमन जब मैनहोल म गिरे रहे ना बहिनी, तब मोर एमएलए प्लास्टर लगे रहिसे। ओ ये दे, पूरा पाँव तक लगे रहिसे बहिनी। हाँ, पूरा नीचू तक लगे रहिसे प्लास्टर। अच्छा, अच्छा, ठीक हे, पर मोर म ना भाभी, अतका कन दवाई, इंजेक्शन, प्लास्टर, बस हमन ना यूं चक्कर काटन डॉक्टर के, यूं चक्कर काटन, यूं आवन, यूं जान, यूं आवन, यूं जान। हाँ, दिन भर डॉक्टर के चक्कर काटत रहेन हमन। हाँ, त तुमन ऐसे जात रहे ना, यूं जान, यूं आवन, त हमू मन यूं जान, यूं आवन, यूं जान, यूं आवन, त डॉक्टर करा। हाँ, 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 भाभी, ए भाभी बीमार हे रे। हाँ, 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 बीमार हे, बीमार हे, सुता तो सुता, हाँ, हाँ, हमन जात हन, जात हन। खुश हुआ। चल रे। देखत हस बहिनी, हाँ, एक ठन हाँ हूँ नहीं करत हे, हमीच बात करत हे ना, हमू मन के लगे रहिसे, पर पूरा बात करत रहे, जतका झन मिले आत रहिन। हाँ, कोन जानी का बहिनी गोठियाथे बहिनी, हमन ला ऐसे ना अच्छा नहीं लगे। चल बहिनी, चल, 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 चल।